वार हो गया आज तो खेत में। भाई वार होए जा, के करां, काम में ऐसा रह गया। रोटी कोन पो के दी उसने। अरे तू के लाग रहा है, हैं? पहले तो या गुद्दी छोड़। अर बात सुण, गवाही दी है ना, तो चोरी करदा देख्या था मन्नै, जब दी है, कोई झूठी गवाही कोन दी। फिर के कर लिया तन्नै मेरा? मैं तो बाहर खड़ा हूँ। तो बाहर खड़ा है तो के हमने ताड़ेगा? गवाही दे दी तो के पुंजड़ पाड़ेगा तू म्हारा? इसे काम करे क्यों तू? पुंजड़ कोन पाड़ूं, इब तो इसका इलाज बांधूंगा। अर वो देख लियो, इसका क्या हाल होगा। देख लिए, के देखेगा इसका? आड़े रहेगा यो। तेरे बरगे घणे हांडैं सैं। मेरे बरग्यां तै पाला कोन पड़ा था इब ती। इब बताऊंगा मैं चीज के हूँ। अब जा ना तू, बेरा है तेरा। तेरा काम कर ले। चोर चक्के। चोरी करया तै घर कोन बसै, कमा के खाणा पड़ेगा। तेरे घर नै करी थी, हैं? तो औरां कै भी क्यों करे चोरी तू? हैं? म्हारै बड़ के देखे, पंजे नै नी काट रही तो साले के नै। इसने मेरे पेट पर लात मारी है, समझे? कमा के खा ले नै। कमा के खा ले। लोगां कै डाके मारदा हांडै। और सोच लिए, तेरे लगी बनेगी के? तू आगे नै ले, आंगली काढ के बात ना करै, मेरे छोरे कानी ना काट दूंगी इस आंगली नै। सूना कोनी हांडदा यो। चल रे। देख स्याणा, मेरी बात सुण ले, रोज का कलेश यो आच्छा कोनी हो है। वो पलाट में कह के डोली काढ ले, आज भी वा बहू लड़ी है, बहू कै गेला। आधा उनका आधा अपणा है, इसमें के डोली काढणी लाग रही है? कोनी पार पड़या करै, उन्नै जब टिकली करणी हो ना, तो उसके बेरा क्यां पै कर ले हैं। कागज बोलै हैं। तो कागज बोलै हैं तो के बात होगी, दीवार तो काढ ले वा। पटवारी बुलाणा पड़ेगा खामखा ही नै फिर। यो तो कद आज बुला ले, कद तड़कै बुला लिए, एक नै एक दिन होणा है रांड नै पूती यो तो। ठीक सै माँ, हम जावां हाँ। ठीक सै बेटा, जाओ और थोड़ा ध्यान तै जाइए, वो देख्या कोनी तन्नै डेढ़ टांग आला काले, क्यूकर धमकी दे था। माँ, पहले तो मैं छेड़ूं कोनी, अर जै अगला धक्का टिकली करेगा, तो तन्नै बेरा ए है, फिर मैं छोड़ूं कोनी। पर उसके चक्कर में क्यां तै पड़ रहा है? वो दारू छिंडा है, our new कहा करै, स्यामी गोबर पड़्या हो ना, दो डंग साइड में भर ले, जरूरी है रोला करणा? ना, यो तो गोबर कै मैं पां धर के जब चालेगा, बो से। ए माँ, पहले ही वार हो रही है, वो पर्ची भी कोनी कटाई डॉक्टर की। कोई बात ना माँ, चिंता ना करो, ध्यान तै ही जावांगे अर ध्यान तै ही आवांगे। ठीक सै, अर डॉक्टरां के न्यूए चक्कर में पड़ रहे सो, आज के दवाई दिवाण लाग रही है इस बहू नै। वा तेरी ताई न्यू कहै थी, वो बाबा बैठा है उड़ै जोड़ी पे, उसनै दिखा ल्यो। तू किसी बात करै माँ, आज के टाइम पे बाबे बुब्बे विश्वास करै के? ये सारे ढोंगी सैं। भाई न्यू कहा करै, लागै ना तो राख की चुटकी लाग जा, अर ना तो लाख की भी ना लागै। माँ, या बात तो मैं समझाणे लाग रही हूँ, डॉक्टरां के भी चक्कर काटे का कोई फायदा कोनी, बाळक तो होणा होगा जब होगा। कोई बात कोनी बेटी, डॉक्टर नू बता देंगे भाई के कमी आ रही है, चेकअप करा ल्याओ दाऊं सर। इब तो चल्या जा, फिर इसनै उसकै भी लेके जांगी, बाबा कै भी बहू नै। ठीक। बाबे बुब्बे कै तू ही ले जाइए, मेरे पै जाया कोन जा, तन्नै बेरा है, मन्नै कोनी अच्छे लागैं ये। गेला जाणा पड़ेगा, औलाद चाहिए सै तो। अरे कोई बात कोनी, तेरे मन का भी बहम मेट लिए, जा दिखा ल्या बहू नै। आजा, आज वो टेस्ट करेगा। पता नहीं पल का, बुलबुला तू जल का। राजवीर। हाँ बाबू। नू उदास क्यूकर बैठ्या है? आज ती तो मन्नै इतना हारोड़ा कोन देख्या तू। के करां बाबू, तन्नै तो बेरा ही है। काल डॉक्टर कै गए थे ना, डॉक्टर नै साफ नाट गया, न्यू बोल्या भाई क्यों धक्के खाओ, या कदे माँ कोन बण सकदी। पढ़्या लिख्या तो तू है, फिर भी मैं तन्नै एक बात बताऊंगा। टीवी में देखां हाँ, साइंस नै इतनी उन्नति कर ली, आज का दिन कोई भी चीज असंभव कोनी। आड़ै नहीं तो आगे दिखा ल्यांगे, हिसार चालांगे, उड़ै भी नहीं बात बणी तो दिल्ली चाल पड़ांगे। मन्नै करी थी बात उनतै, न्यू बोल्या भाई चाहे विदेश में ले जाओ, पर या माँ नहीं बण सकदी। अरे इसे डॉक्टर सैं आड़ै, कोनी ज्ञान इननै। विश्वास राख भगवान पे, सारा काम सही होगा। के सही होगा बाबू, मन्नै तो किमे सही कोनी दिखदा, अंधेरा ही अंधेरा दिखै है। नू टूट के बैठण में आओगा के बेटा? देखांगे ले, किमे तो करांगे कोशिश। नू कह हैं, भगवान भी याए बात कहवै है कि एक आदमी नै अपणा कर्म करदे रहणा चाहिए, फल कदे न कदे जरूर मिलेगा। अर इसे इसे देखे हैं मन्नै तो 40-40 साल के बाळक होए हैं, अर थारी तो ब्याह नै 2 साल होए वे। बाबू, आप समझ कोन रहे मैं के कहणा चाहूँ हूँ। जब डॉक्टरां नै बता दी या माँ नहीं बण सकदी, तो कोनी बण सकदी, चाहे ब्याह नै 2 साल होए हों अर चाहे 10 साल। बेटा, या दुनिया विश्वास पर कायम है। भगवान का सहारा है ना, और उस पर विश्वास है, तो कदे भी दिल नहीं तोड़ेगा, फल जरूर देगा। जब इंसान के सारे रास्ते बंद हो जाने, तो भगवान एक रास्ता जरूर खोलै है। अर उदास होण में किम्मे कोनी आवै। चल, रोटी खावांगे बाबू बेटा दोनों। खड़ा हो ले, सारी चीज ठीक होंगी। माँ। क्या हो गया? के बात है? रो क्यों है? मन्ने इसे कौन से भुंडे कर्म करे थे जो मैं माँ ना बन सकती? इब तो बाहर की लुगाई भी उलाहने देन लागी इस बात के। बेटी, ये तो सब कर्मां के लेख हो हैं, अर क्यां तै कोनी बन सकै तू माँ? के सारी डॉक्टरां की साची हो हैं? कुण सी रांड कह थी? डिम्पल की बहू कहवै थी, अक इसे कर्म करोगे ना तो कदे थम माँ बाप बणो भी कोनी। हमने इसा के कर दिया? इसे काम करण नै के उसके अगले पाछले रो लिए हमने? हम क्यां में सेधण चले गए उसनै, डंकणी नै? या ही बात कह थी, अक मेरे आदमी की झूठी गवाही दी है थमने, तो थारे करे कर्म तो आगे आवेंगे। थारे कोनी आंदे न्यू कह, लोगां के डाके मारदे हांडो, कमा के खा ल्यो ना रांडी रंडुओ, देवाएंगे गवाही तो। असल में माँ, उन तै गाल बक्के तै भी कुछ ना होवे। ठीक के कहवां, जब म्हारे कर्मां में दुख लिख राख्या तो हमने सुननी भी पड़ेगी। फिर इस तरह वाली रांड छोरे दे देगी, हाँ? ताने मार के ना, मैं जाऊंगी ना, मैं बताऊंगी मेरी सौक आली नै। ना ना माँ, रहण दे, क्यों बातां नै बढ़ावे? इब तो या लड़ाई खत्म होई है, तू जाओगी तो और खामखा ही बात बढ़ जागी। कोई बात ना, मन्ने तो आज के बाद बाहर जाणा ही बंद करणा पड़ेगा। क्यां तै बंद करेगी? इन्हें बरगियां की चालेगी के? कोई ना, आज तो कोनी जांदी, कदे तो टकराएगी मन्ने। जब गाल में गेर के नहीं पाड़ूं तो मेरी सौक की चोटी। म्हारी बहू थी, कहने का मतलब के है उसका रांड का? आजा तावली आजा, वो बस भी लिकड़ जाएगी फिर। चाल पड़े के? ठीक सै माँ। कोई बात ना बेटी, जा आ, अरे ये कि मैं थोड़े बहुत दिन तेरा जी और सा हो जाएगा। इसने भेजा तो है, घर का काम में दुखी हो जाएगी एकली। अरे कितना दुखी ना होंदी, के काम सै? तड़के पो लिया अर खा लिया, सारा दिन खाट तोड़ूं सूं। कितने ना दुखी होवे, आ जाऊंगी थोड़े दिन में। कोई बात ना बेटी, महीना एक तो रह आइए। ना ना माँ, महीना एक मेरा कित जी लागे है, अब तो 10 दिन में भेज दियो थारे बेटे ने, आ जाओगा लेण। कोई बात ना बेटी, इतनी चिंता ना करया कर तू मेरी, किमे कोनी होंदा मेरा, ये बता जवान पड़ी सूं मैं। हाँ, काम करण जोगी सूं। काम करण जोगी तो सारी उम्र ही रहोगे, तो बहू क्यां खातर ल्याए थे? तो मेरे टूट जाएंगे जिब खातर है बहू तो। हाँ। मेरी सेवा करेगी, मेरे पां दाबेगी, इब खाट में बैठ जाएंगी मैं, इब चलदे हाथ पां तो दूनी बैठ जाएंगी। बाबू कित गया रे? बाबू तो तेरा बाहर नै जा रहा है, कही तो थी उसती, न्यू बोल्या मैं इब आ ल्यूं हूँ, फिर तन्ने वार हो जाएगी, बस लिकड़ जाएगी। कोई ना, आ जाऊंगे। तेरे बाबू का कोई ठिकाना कोनी, जा तू। आजा। चल ठीक है। ठीक सै बेटी, हाँ। दाव बैठा के आइए रे, अक जागा गेला। यो छोरा भी भोला ही रह गया मेरा। इसे भोलियां का जमाना कैसा बेटा? न्यू कोनी लागदा, बहू बिना यो घर सुन्ना हो रहा है। के करां फिर, मन्ने तो न्यूए भेजी है। हांड आवैगी, मखा दो चार दिन जी और सा हो जाएगा, बालक सै वा भी, कितने दिन हो गए जाए। ना, एक दिन मिल लेंदा राजवीर। उसकी माँ का फोन आया था, न्यू बोली जी घाल दो दो चार दिन खातर, रह जाएगी छोरी। चलो, कई दिन हो गए थे, आड़े भी परेशान हो रही थी वा। और इन्ना बिन्ना की बात सुणे सै, वो कहा करे हैं, जिसकै आगै आग ना पाछै पूला, इस तरह वाली रांड भी बात मार दे हैं। उसका जी दुखी हो रहा था इब सी, दो तीन दिन हो गए, जाए तो घाली सै। बात कर ली थी तन्ने? कर ली थी बात तो। कद आण की कहो फिर? न्यू कहती माँ, दो तीन दिन में आऊंगी। मैं तो कहूँ थी महीना का डट आ, बोल्या मेरा जी ना लागे एक महीना, मैं को रहूँ ना उड़ै। तेरा लग जाएगा उस बिना? मेरा जी तो कोनी लाग रहा, फिर के करूँ? काम कर ल्यूं सूं अर बैठ ज्या सूं टोइया सी, दोनों सासू बहू बतला लिया करदे। खेत में गेड़ा मार के आवां? चाल। ठेके नै दे रखे, कम तै कम न्यू तो संभाल ल्यां, के करया, के नहीं करया है। धानां में डंगा डुंगा भी पड़वाणा था, वो मजदूर ल्या के नै लगा दे और एक बै कह दे और उसनै। आधा किल्टा सारा कर रखा आप नै। तन्नै भी सा उसते दिए हैं ठेके नै, सुन्ना आदमी वो, टाइम सिर कोई काम करे ही कोनी। तो अपना टाइम पास कर राख लिया ना आधा किल्ला, आगे से गेहूं बो देंगे, उसका सारा टाइम पास हो ही जा, खेत में जा ही जावांगे, लागे रहवांगे। थम जा आओ ना, मन्ने लत्ते धोणे हैं, धो द्यूं और बहू आके दुखी पावेगी फिर। कोई ना, मैं जा आऊंगा। और गई सै वा जिब की न्यूए पड़ी सै खिंडी। चाय बना दे थोड़ी ही, पी के जाऊंगा मैं। मन्ने एक बात बता, इतनी चाह पी के फूकेगा के? एक तो वो होक्का और एक चाह, छोड़दा ही कोनी। मेरा भी किमे न किमे लागे तू तो। रोटी खा पाछे डुक्कड़ सी उठ जा है। चाह पी लूंगा ना तो न्यू लागेगा आलकस कोनी शरीर में। ठीक सै, वही भी जोगा दूध पड़्या सै, आंधा दूध लिया यार दुकान पै तै, बणाऊं तेरे ती चाह थोड़ी, चल्या जाइए फिर। हेलो। हेलो। के करण लाग रही है? मैं तो कुछ ना करती, थम बताओ, लिए के तैयार? मैं न्यू कहूँ था, मेरे पै तो कोनी आया जा। क्यों? अरे वो वकील का फोन आया है, आज की गवाही मेरी, वो डिम्पल आले केस में। अच्छा। तू एक काम करिए, आपे आ जाइए बस में, आड़े तै बाबू ले आवैगा। नहीं, बापे आणा पड़ेगा। आई भी आपे थी। फिर के हो गया? मैं तो तैयार हो रहा था आण खातर, ये वकील का फोन आ गया, इसमें मेरी गलती है? ठीक है, थारी कोई गलती ना है, गलती तो मेरी है सारी, आ जाऊंगी एकली। अरे तो के बात होगी यार, तू तो छो में आवे है। छो में ना आती, कोई बात कोनी, और ढंग तै जाइयो कोर्ट में ध्यान तै। मेरा कोई किमी कोनी करे, ठीक सै, उस डिम्पल तै डरूं के मैं? थम ना डरते, पर हम तो डरां ना। और बाबू ने ले जियो गेला, एकले जाण की जरूरत ना है। बाबू ने ले जाऊं, तन्ने कौन ले आवैगा अड्डे पै तै? मैं तो आप आ जाऊंगी, आड़े तै लेकर अड्डे तै आऊंगी तो अड्डे तै घर तक नहीं आ सकती? अच्छा, जब मैं बाबू ने ले गया तो और हौसला बढ़ जाएगा उसका, न्यू कहेगा एकला आया भी कोनी गया, डरदा बाप ने लेके आया है। ठीक है, थमने कितनी कह लो, करनी तो थमने अपने मन की है। ठीक सै, आ जाइए फिर, मैं जाऊँ, वार हो है। ठीक है। चल ना भाई। वो बूढ़ड़ा भेज्या था बहू नै ल्याण खातर, बता वो भी ना आया इब लग, सारे कड़े चाल गए। जमा ए चिंता कोनी घर की। आ गया भाई? हाँ, के हो गया माँ? छो में क्यां तै आ री? अरे छो में ज्यां तै आ री हूँ, बहू का फोन आया था, अक मैं आऊँ सूं माँ। तेरा बाबू भेज्या था, वो इब लग वो भी ना लिया, अर ना वा बहू आई है, को डाणा हो गया? आए कोनी है, वा तो 12 बजे न्यू कहती मैं बहनी तै चाल पड़ी। जब तो चिंता हो रही है मन्नै, इब लग घर नै कोनी बड़े सै नै। फोन मिला के देखूं मैं? देख मिला कै नै एक बै, मेरे धोरै के आड़ै फोन था के मैं बात कर लेंदी। सविता, आए कड़ै रहगी थी बेटी तू, मन्नै चिंता हो रही है। राम राम रिया। बैठ जा, बैठ जा। इसकी तबीयत खराब हो रही है। कौन सै या? माँ, जानती तो मैं भी कोनी इसने कौन है या। या तो मन्ने रोड पे बेहोश पड़ी दिखी, तो मैं इन्हें डॉक्टर के लेगी। इसकी तो हालत घणी खराब है बेचारी की। ज्यादा वार होगी माँ मन्ने आण में। तो फिर इसने आड़े क्यों ले आई? इसके घरां छोड़ आवां, घर के संभालां इसने। घर के तो कोई कोनी, पूछूं थी मैं इसतै, या तो बेचारी नू कह मैं तो अनाथ हूँ, मेरे माँ बाप कोई कोनी। ज्यादा मैं आड़े ले आई, बेचारी ने कित छोड़ती इसी हालत में। हाँ बेटी, कित की है तू? कैथल ते हूँ जी मैं। फिर तू न्यू किस तरह पड़ी थी उड़ै? घर का कोनी कोई तेरे गेल? मेरा कोई कोनी जी, बस दिहाड़ी मजदूरी करके पेट पालण लाग रही हूँ अपना। बेबे, तू चिंता ना करे, और तू आड़े ही रही, तने ठीक ना होती, और किते काम तो ये दवा देंगे तने, काम की चिंता ना करे तू। सही कहा बेटी सविता, और तेरा कोई कोनी ना, तू चिंता ना करे, मैं रही तेरी माँ, और तेरा बाबू भी आ जाएगा, हैं? पूरा परिवार सै तेरी गैल। देखो जी, थमने मेरे वास्ते इतना कुछ करा, मुझे डॉक्टर का दिखाया, दवाई दवाई, मेरे लिए बहुत है। बाकी मैं अपना आप कर लूँगी। जद मेरे ताऊ चाचे ने ही मुझे घर में नहीं रखण दिया, तो मैं थारे घर में किस तरह रह सकूँ हूँ? ए बावली बेटी, इसी बात ना सोच्या करें। काके ताऊआं की सोच उनकै धोरै सै अर म्हारी म्हारै धोरै। चल तू ना रहवै तो ठीक तो हो जा, ठीक होया पीछे चली जाइए, दवाई पाणी ले ले बेटी, ठीक सै? फिर कोनी रोकां हम तन्नै, चली जाइए। और आ जा भीतर। जा बेटी, चाह पाणी प्या इसनै। ठीक सै माँ। और आराम करवा इसनै, लेट जाइए बेटी, जा कने जा। माँ, तन्नै या घर में राख तो ली बिराणी छोरी, लोग के कहवेंगे, सौ बात बणावेंगे, अर के बेरा चोर उचक्की हो। किसी बावली बात करण लाग रहा बेटा तू, तन्नै या चोर उचक्की लागै है? अरे इसका मुंह कान्या तो देख, जमा भोली छोरी सै, या कर्मां की मारी होड़ी सै। कोई आगे पीछे कोनी बेटा इसका, कोई बात ना, रहवेगी तै रह जाएगी, अर इसका जी करेगा जब चली जाएगी। ठीक सै माँ, मैं एक बार दुकान कान चल्या जाऊँ, डबल रोटी ले आऊँगा, बीमार सै बेचारी, किमे दे देगी बणा के नै। ठीक सै बेटा, जा। अर कोई बूझा ना तो न्यू कह दिए म्हारे रिश्तेदारी में सै। बेटी, तू बुहारी काढ़े है, सविता काढ़ ले रे, के तेरी आंटी काढ़ ले रे, तेरी तबीयत पहला ही खराब है। अंकल, पूरा दिन काम लागी रहवे, वे भी तो थक जांदी होगी। और काम करने तै कौन सा इंसान घिसे है, और एनर्जी मिले है। बेटी, तू म्हारी मेहमान है, our new कहा करें, मेहमान भगवान का रूप हो है, उस पर काम नहीं करा करें, उसकी सेवा पाणी करया करें। देखो अंकल, वाई बात कर दी ना थमने। ऊँ तो बेटी कहो हो अर फिर मेहमान भी कहो हो। जद बेटी मानो हो तो बेटी घर का काम भी तो करे है ना। बेटी, एक बात कहूँगा, जिस माहौल में तू रही है, जड़ै पली बड़ी है, बहुत अच्छे संस्कार थे उनके। फिर जो तेरे में बणी है, वा बहुत खराब बणी है। संस्कार, संस्कार तो कोई जब देवे, जब उसके माँ बाप उसने कदी देखे हो। मैं तो जब होश संभाली, ना तो माँ बाप और घर बार भी छीन लिया। जमीन जायदाद? सब किमे मेरे चाचा ने अपने नाम करा लिया अर निकाल दी मुझे घर तै बाहर। कोई बात ना बेटी, परेशान ना होए, यो भी तेरा ए घर है, आराम तै रह। अर तन्नै इब नू कह दी भाई, बेटी हूँ इस घर की, तो इब मैं तन्नै नू भी कोनी कह सकदा भाई काम ना करे। फिर तेरी तबीयत का ख्याल रखते हुए कहना पड़ेगा कि तन्नै आराम करना चाहिए। मेरी तबीयत उरै आए पाछे बिल्कुल ठीक सै। अर दवाई तो मैं लाई थी सविता जीजी गेले, तो मन्नै आराम है। आप मेरी टेंशन ना लो, अपना ध्यान रखो। थम नू बताओ किमे खाणा हो तो बना के ला के दूँ, अर जे नहीं खाणा तो फिर कॉफी या फिर जूस बना दूंगी। तन्नै किते चक्कर चक्कर आ जाएगा, भाई इतनी ठीक भी ना हुई है। चल भीतर नै। ताई राम राम। राम राम भाई संदीप। के बात, किसी बैठी है बारणा में? अरे के बैठी सूं, वो बहू न्यू बोली, माँ कोई सब्जी आला आंदा हो तो सब्जी लिया ना। मैं ज्यां तै बाट में बैठी हूँ, आवां सैं अर लिकड़ ज्यां हैं, डटे ही कोनी। अच्छा। और माँ ले लियो रे किमे साग। हाँ ताई, जिसा थारा घर था उसा लिकड़या तो कोनी। के बात रे, म्हारा के सांप लिकड़ रहे हैं? सांप तै भी फालतू काम हो रहा है, नागण लिकड़ रही है थारा तो। किसी बात करे सै संदीप, के हो गया? तम इसने राख रहे, जवान छोरी ने, के मतलब है? के बात भाई, तू ये कानकुळा से लेंदा हांड्या करे के? म्हारे घर के बारे में कहने की कोई जरूरत ना सै। मैं कोनी कहंदा ताई, ये गांव वाले कहन लाग रे, इनका मुंह बंद कर देना है। हमने गांव आळां तै के लेणा देणा भाई, छोरी म्हारै आ री, हम राख रे, उनका बता के भड़क सै, खाण जा उनके। तो नू बता, इतना ठिकाणा का बेरा हो, किसी या है, रात नै घर सामर लेगी ना, जय राम जी की, ठीक सै बर्बाद कर जाओगी। के बेरा के लफड़ा करके आ रही है पाछे नै, कोई बताया करे के अपनी सच्चाई? इसी कोन्या वा, हमने सारा भेद पाड़ लिया, बेचारी का आगे पाछे कोई कोन्या। अर या तो म्हारा बहू लिया इसने, आड़े दो रोटी खा सै, म्हारे के बता पां पै पां धरे सै या छोरी, हैं? मैं नू नी कहंदा, ले मैं भी कह दूंगा, मेरा भी किमे आगे पाछे कोनी, मन्ने राख लेगी विश्वास करके? भाई तू रह जा, हम तो भरोसा करके तन्ने राख लेंगे, और अब भीतर का बेरा तेरा के भरे भर रहा है। सुन ताई, ये गली मोहल्ला नै इसा खराब कर देगी, ठीक सै? हम भी रवां, बाहण बेटियां का काम सै, इन्हें भेज दियो, क्यों खामखाई रखो के लोभ में? भाई, आज तो कह दी है, और आज पाछा मुंह में बात ना घाल लिए, बता दी है। मैं थारा घर का बारा में कहंदी हो ना, तो तू म्हारा घर का बारा में कह, म्हारा तो 100 आवेंगी और 100 जावेंगी। सुन, एतराज तो होगा, अच्छा आदमी ने राख लो 100 पर है। क्यों, या के भुंडी सै, थारा ईंट मारा है माथा में? ताई, मैं लड़दा कोनी, तेरे ती अच्छी कहूँ था। हाँ, तो आज पाछा ना कह दिए। अच्छी तू है कहणी है इस गली में, और तो कोई सा है कोन्या। जा, क्यों मेरा माथा खाओ सै? जिस दिन गुम चोट मार जाएगी ना, उस दिन रोगी, आंख्यां में आंगली दे देगी। अरे तू जा ने, देख्या कोनी तू इसा शिक्षा देणी आ। मैं तै बण में रह्या करूं, दुखड़े सया करूं, मत चाल गेला दुख पावेगी। माता नहीं पिता मेरे, घर नहीं गाम, ठहरूं सूं अकेला मेरा आवारा। रजनी, के बात होगी? रोण क्यों लाग रही है? कोई बात ना हुई जीजी, मन्नै थारे ते कुछ बात करनी है। बात तो बाद में करिए, तू पहला चुप हो और नू बता, क्यों रोण लाग रही है? थमने मुझे इतने दिन राख्या, मेरा ध्यान राख्या, इलाज करवाया, मेरे लिए बहुत बड़ी बात है, लेकिन इब मैं थारे पे बोझ नहीं बनना चाहती। मैं आड़े तै जाना चाहूँ हूँ। ए भोली, किसने कह दिया कि तू म्हारे पे बोझ है? अरे एक भाण दूसरी भाण पे कदे बोझ होया करे? ना ना सविता, थम तो बहुत अच्छे हो, अंकल आंटी भी, सब बहुत अच्छे हैं, अपने परिवार की तरह मुझे इस घर में राख्या। लेकिन इस समाज पर भरोसा ना है मुझे, और मैं नहीं चाहती मेरे वजह ते इस घर की बदनामगी होवे। तो किसने के कही है तेरे तै, नू तो बता। मेरे ते किसी ने कुछ ना कही, बस यो डिसीजन मैंने खुद लिया है कि मैं इस घर ते चली जाऊं तो ही अच्छा है। देख, चुप हो जा। और जब तने खुद ने यो फैसला लिया ना, तो बहुत गलत है यो। और हम तने किते ना जाण देवां। और आंटी अंकल तू मानती होगी, वे तो तने अपनी बेटी ते भी बढ़ के माने हैं। तू खुद को नहीं देखती इन बातां ने? देखूं हूँ, जदे कहण लाग रही हूँ कि एक बेटी कदी भी कोनी चाहेगी उसके बाप की पगड़ी का कोई दाग लगे। अर या दुनिया बहुत जालिम है, इंसान ने जीण कोनी दे, मरने का रास्ता बहुत जल्दी दिखा दे। पागल हो रही है के? मरया तो वे करे जिन्ने खुद पे भरोसा ना हो। और तू म्हारे खातर ठीक है ना, बोलण दे दुनिया ने, हमने दुनिया ते कोई मतलब कोनी। दुनिया का तो काम ही होवे कहण का, और जब सबकी सुन के चालेंगे ना तो घणे दिन ना जी पावां। तू सबकी बातां ने ना इग्नोर कर दिया कर, ठीक है? किसे की सुनण की जरूरत ना। मेरी भाण है ना, माने है ना भाण? ठीक है, और शांति ते रह इस घर में, कुछ मत सोचे फालतू की बात। और रोण की जरूरत ना है, आज तो रो लिया है, आगे तो मन्ने तेरी आंखां में आंसू नहीं दिखने चाहिए। ठीक है। खड़ी हो ले, चल, मैं तो रोटियां खातर बुलाण आई थी, आड़े बैठ के आंसू बहावे है। के हो गया? क्या की चिंता में बैठी है? आ गए थम, मैं तो थारी बाट देखूं थी। मेरी बाट देखे थी? इसा तो पहली बार होया है, तने मेरी बाट देखी हो। मन्ने थारे ते कुछ बात करनी थी। बोल। बुरा तो नहीं मानोगे? अरे तेरी बात है के बुरा मानू था, पागल तो नहीं होगी? थमने तो इस बात का बेरा है, अक डॉक्टरां ने कति क्लियर कह राखी है, मैं कदे माँ ना बन सकती। तो मैं नू सोचू थी, थारा दूसरा ब्याह करवा दूं। पागल हो गई है तू? अर किसी बात करे है, अपने पैरां पे कुल्हाड़ी मारे है। मन्ने सारा बेरा मैं के कहण लाग रही हूँ अर के करण लाग रही हूँ। इब घर की वंश बेल भी तो चलाणी जरूरी है। थमने तो बेरा, थम भी तो माँ बाबू के एक के हो। अगर दूसरा कोई होता तो हम नू आस लगा लेते अक उनके हो जांगे। इब जब अपने बालक ना होवेंगे तो माँ बाबू किस पे मुंह धोवेंगे? अपने बालक ना हो तो के बात होगी, गोद ले लेंगे। क्यों गोद ले लेंगे? डॉक्टर ने कमी मेरे में बता रखी है, थारे में थोड़ी बता रखी है। थम तो बाप बने सको हो। मैं तेरे ते बहुत घणा प्यार करूँ हूँ, अर इस घर में दूसरी लुगाई ल्याके ना तेरा प्यार ना बांटना कोनी चाहता। तो मन्ने कद कही है कि मेरा प्यार बट जागा? दूसरा ब्याह करां, हम बस बालक खातर करांगे। नू कोनी कहती अक थम मेरे ते दूर हो जियो। मैं इस घर में मेरी सौतन ना लेके आऊँ, मेरी भाण लेके आऊंगी। तेरी कौन सी भाण आ गई? मन्ने तो आज लग देखी कोनी। एक भाण वा होवे जिसकी गेला खून का रिश्ता होवे, और दूसरी वा होवे जिसकी गेला दिल का रिश्ता होवे। और मेरा रजनी गेला दिल का रिश्ता है, तो मैं नू सोचूं अक थारा ब्याह मैं रजनी गेला करवा दूं। बावली बात नहीं करया करे, अर तू चाहे किम्मी कही जा, मैं यो ब्याह कोनी कर सकता। थमने यो ब्याह करना ही पड़ेगा, थमने मेरी कसम है। तन्ने मैं धर्म संकट में डाल दिया, यो काम मैं कर नहीं सकता अर तेरी कसम भी नहीं तोड़ सकता। तेरे प्यार में इश्क दियां सूली टंग जावांगे, छड़ के ना जा सोहणिए। देख रजनी, मैं या शादी करणा कोनी चाहूँ था, लेकिन श्वेता की जिद का आगे करनी पड़ी मन्ने। कोई बात नहीं जी, मैं भी समझूँ हूँ। मेरी गेल जीजी ने सारी बात की थी, और थारी और उनकी मजबूरी मैं बहुत अच्छी तरीके ते जानू हूँ। मैं तेरे ते एक वादा करूँ हूँ कि मैं अपना पति धर्म पूरी तरह निभाऊंगा, और तेरे ते भी यही चाहूँ हूँ कि तू भी अपना पत्नी धर्म निभावे। तन्ने किसी भी चीज की जरूरत हो, परेशानी हो, एक बार बोल दिए, मैं साथ खड़ा पाऊंगा। वा चीज तो मन्ने बेरा ही है जी। इतने दिन हो गए मन्ने इस घर में रहंदे रहंदे, तो आप सबका बर्ताव तो मन्ने बेरा ही है किसा है। मन्ने किसी चीज की दिक्कत ना आवे। लेकिन मैं भी एक बात कहना चाहूँ हूँ कि थम टेंशन ना लेओ, मैं कदे कोई शिकायत का मौका कोनी दूंगी। देख रजनी, सविता नै अपणा आधा हक बांट के दिया तेरे ती। मैं चाहूँ हूँ कि उसनै किसे भी चीज की परेशानी ना होवै। ठीक है जी, कदे नहीं होने की है। मैं भी वादा करूँ हूँ कि अपनी तरफ तै कदे कोई शिकायत का मौका कोनी देऊँ। मन्नै तेरे तै याए उम्मीद थी। के हो गया रजनी? कुछ नहीं हो, बस उल्टियां लाग रही है 2-3 दिन तै, और कच्चा कच्चा सा मन रहा है। उल्टी लाग रही है? हाँ। फिर डॉक्टर कै चाल बेटी। माँ, रजनी प्रेग्नेंट है। हैं? अच्छा ए। जो खुशी हमने इतने दिन तै चाहिए थी ना, वा खुशी म्हारे तै रजनी देवेगी। चलो बेटी, भगवान सुख शांति रखे परमात्मा। अच्छा, मैं भी दादी बनूंगी, हाँ? मैं तो राजी हूँ, पर इसका ध्यान रख्या करी बे। हाँ, हाँ, माँ। भार ना ठाण दिए इसने किमे भी, और काम करण की कोई जरूरत ना सै। हम सां ना सासू बहू, अपने बेड पे बैठी रहा करे। अरे ध्यान क्यों ना राखांगे, अर तन्ने ना कुछ काम करण की जरूरत ना, और कुछ भी खाण का जी करे ना तो म्हारे तै बताइए, हम तन्ने बेड पे बैठी नै देवांगे। हाँ। मालिक सुख शांति रखे परमात्मा, बेटा दे तने। मैं तो बहुत खुश हूँ, मैं माँ बन जाऊंगी। सही है बेटी, खुशी तो सारा की ए है या, हैं? सुन ली होगी भगवान ने। भाभी, राम राम। राम राम। भाभी, मन्नै नू सुणी है, घर में खुशी आण आली है। हाँ देवर, भगवान ने म्हारी सुण ली, और मैं तो भगवान तै याही दुआ करूँ हूँ कि बच्चा तंदुरुस्त पैदा हो। तंदुरुस्त तो जब होगा ना भाभी, वो घर आली बुरी नजर तै बचावेगी। मतलब? बड्डे स्याणे आदमी नू कहंदे आए हैं, बांझ लुगाई का परछावां नै पेट आली खातर अच्छा कोनी होंदा। संदीप, कैसी बात करण लाग रहा है तू? यो बाळक उस्से का है, मेरा कोनी। मैं तो बस अपनी कोख में इसने पाळण लाग रही हूँ। बावली हो रही है के तू? किसी बात करण लाग रही है? बाळक तेरा अर नू कह है उसका। उस तै बच ले, ठीक सै? यो बाळक होंदे ए ना तेरे धक्के मारेंगे, जित्ते ले आए थे ना, ओड़े छोड़ आवेंगे। दुनिया अपना उल्लू ना सीधा करण की हो भाभी, बाकी मन्ने बता दिया है, ये तू सोच लिए के करना है, के नहीं करना। एक ऐसी भी वो घड़ी थी, क्या ज़माना था, खूबसूरत। किसी बात करे है बेटी? इसने तो तू बहुत प्यारी लाग्या करदी, और आज तू इसी बात कह इसने, या कड़े जागी? मन्ने इस चीज का मतलब कोनी कि मैं इसने प्यारी लागू हूँ या नहीं लागदी। मन्ने इस टाइम अपने बाळक दिखे है और मेरे बाळक पे इसकी परछाई पड़े, मैं या बिल्कुल भी बर्दाश्त कोनी कर सकदी हूँ। रजनी, यो बाळक मेरा भी तो होगा, और किसी बात करण लाग रही है। आज मैं इतनी मनहूस होगी कि इस बाळक पे मेरा परछावा भी नहीं पड़ना चाहिए। औलाद वा होया करे जो खुद जन्म दिया करे, दूसरे की कोख तै औलाद जामी हुई वा अपनी नहीं होती है। जो सौभाग्य तन्ने आज मिलण लाग रहा ना, उसकी वजह या है। किमे किसे का सौभाग्य कोनी होंदा है, सब अपनी किस्मत का खेल होवे है। और मेरी किस्मत मन्ने आड़े खींच के लेके आई थी, इसका मेरा मेल होना था और वो हो गया। इब मन्ने किसे की जरूरत कोनी। तो तन्ने तो जरूरत कोनी, हमने तो सै इसकी जरूरत है, हम कड़े काढां इसने? कित्ते काढो, लेकिन मेरे बाळक पे मैं इसकी परछाई कोनी पड़न दूं। मनहूस है या, इसके 3 साल तै तो बाळक हुए कोनी, इब या मेरे बाळक ने भी खावेगी के? बस ए, बहुत हो लिया है, फालतू बोलण की जरूरत ना सै। माँ। बता दिए तेरे ती। ठीक कहण लाग रही है वा, मनहूस तो मैं हूँ ए, अर के बेरा मेरा मनहूस परछावा इस बाळक पे पड़ जा, तो भगवान ना करे इसी होवे, तो इस तै तो अच्छा मैं चली जाऊंगी आड़े तै, मैं अपने घरां चली जाऊंगी। कित जागी? कित्ते कोन जाणा। सविता, मैं तन्ने नाट्या करदा, अपने पैरां पे कुल्हाड़ी ना मारे, गलत करण लाग रही है। मन्ने कुछ गलत ना करया, ठीक है जो है। बड्डे स्याणे की बात भी माननी चाहिए। तेरे ती साबत कुणबा नाट्या था, बेटी यो काम ठीक कोनी ना, मन्ने औलाद चाहिए, मन्ने औलाद चाहिए। ये दूसरी लुगाई कोई किसे की ना होया करे। इब कर लिया होगा तेरा खसम काबू, ना इब तन्ने औलाद मिले, ना तन्ने खसम मिले। रो इबे तेरे कर्मां ने। के गलत सोचा था इसने? घर की वंश बेल चालनी चाहिए, उसके बारे में त्याग करया था इसने तो, और इसने के मिल्या? धक्के। ठीक सै भाई, इसने राख ले तू। इस बहू ने लेके हम दूसरा मकान में रह लेंगे, या किते कोन जा, म्हारे धोरै रहवेगी। ना माँ, मैं भी थारे धोरै रहूंगा, इसके धोरै मैं भी कोन रहूं। क्यों नहीं रहेगा तू मेरी गेले? जब शादी करी थी, के वचन करे थे तने कि मैं तेरा साथ जिंदगी भर निभाऊंगा, कदे किसी चीज की कमी कोन लगण दूंगा। अर इसकी गेल तो तेरे माँ बाप खड़े हैं, मेरी गेला कौन सै? अगर तने यो ही फैसला लेणा है ना, तो मैं इस बच्चे ने इबे अबॉर्शन करवा के आऊं जाके। ना ना रजनी, इसा ना कहवे। इस खुशी की तो हम इतने दिन तै बाट देखां थे, अर ये किते ना जावें, तेरे धोरे रहवेंगे। अर किसी बात करण लाग रहे हो थम? इतनी मुश्किल तै तो थमने बाप बनण का सुख मिलेगा, अर थम इसे का ध्यान राखो, हम तो परे न रह लेंगे। ठीक सै, जाओ अड़े तै। ठीक सै बेटा, दाऊ रहिए, रजनी। हम रह लेंगे, चिंता ना करे तू, और आंदा जांदा रहिए घर कानी। ठीक सै। ठीक सै माँ। अपना और बालक का ध्यान राखिए। मेरे पे ध्यान रखणा आवे सै, जा। चल, ठीक सै बेटी, भगवान सुख शांति रखे। राम राम जी सारा ने। आपने या वीडियो देख ही ली होगी, हमने इसमें या चीज दिखाणी चाहिए। अगर किसे का बालक नहीं होंदा तो इसका सॉल्यूशन यो नहीं है कि उसका दूसरा ब्याह कर दो या फिर उसने छोड़ दो। आप गोद भी ले सको हो बालक ने। अनाथ आश्रम में भतेरे बालक पड़े हैं जिनके माँ बाप छोड़ के चले जा हैं उन्हांने। अगर तम उनका सहारा बनोगे तो वे थारा सहारा बनेंगे। और नु कहा, किसे न किसे गरीब की मदद करोगे तो भगवान थारी भी मदद करेगा। और रही बात, एक बात या भी आवे है कि गरीब तो मैं भी थी, या मन्ने अपने घर लेके आई है, लेकिन मन्ने के करया, नाजायज फायदा उठाया उसका, जो कि मन्ने नहीं उठाना चाहिए था। जब हमने कोई अपने घर में आसरा दे रहा है तो हमने भी उसका सहारा बनना चाहिए, समझना चाहिए कि हाँ, उन्होंने हमें सहारा दिया, तो हमने इसी हरकत नहीं करनी चाहिए कि हमने यहीं बेघर कर दिए। तो इतना ही कहना चाहूँ हूँ, बाकी तुम वीडियो देख कर समझ ही गए होगे। अपना प्यार और आशीर्वाद दियो। जय श्री राम, जय हरियाणा, जय हरियाणा।